मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह जयपुर म राजस्थान के नवा मुख्यमंत्री भजनलाल शर्मा के शपथ ग्रहण समारोह म होइन शामिल। प्रधानमंत्री समेत भाजपा के बड़े नेता मन रिहिन हे मौजूद। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज जयपुर रवाना होइन। उहां भाजपा के सरकार बने के बाद मुख्यमंत्री भजनलाल शर्मा ह आज मुख्यमंत्री पद के शपथ लीन। ए कार्यक्रम म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय गृह मंत्री अमित शाह, भाजपा के राष्ट्रीय अध्यक्ष जगत प्रकाश नड्डा, उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, असम के मुख्यमंत्री हिमंता बिस्व शर्मा समेत भाजपा के बड़े पदाधिकारी मन मौजूद रहिन। जयपुर रवाना होए से पहिली मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि ए दरी के विधानसभा चुनाव म राजस्थान, मध्य प्रदेश और छत्तीसगढ़ म भाजपा ला अच्छा सफलता मिले हे। इही पाय के अवइया लोकसभा चुनाव म घलो पार्टी के एक बार फिर जीत निश्चित मालूम पड़त हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।